अल्हम्दुलिल्लाह नहमदुहु व नस्तईनुहु व नस्तगफिरुहु व नु'मिनु बिही व नतवक्कलु अलैहि व नऊज़ु बिल्लाहि मिन शुरूरि अनफुसिना व मिन सय्यिआति अअमालिना मन यहदिहिल्लाहु फला मुदिल्ल लहु व मन युद्लिल्हु फला हादिय लहु व नशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाहु वहदहु ला शरीक लहु व नशहदु अन्न सय्यिदना व मौलाना व मल्जअना व मअवाना व हादियना व महदियना व नूरना व नूर अजसादिना व नूर अरवाहिना व नूर हयातिना व नूर ममातिना व नूर अव्वलिना व नूर आखिरिना व नूर ज़ाहिरिना व नूर बातिनिना व नूर यमीनिना व नूर कुद्दामिना सुभान अल्लाह। व नूर रब्बिना सय्यिदना व मौलाना सय्यिदना व मौलाना मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु सुभान अल्लाह। सल्लल्लाहु तआला अलैहि व अला आलिहि व अस्हाबिहि व अज़वाजिहि व अहले बैतिहि व ज़ुर्रिय्यतिहि व अहिब्बाइहि व उलमाए उम्मतिहि व सुलहाए मिल्लतिहि अजमईन। अम्मा बअदु फ़क़द क़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़ी कलामिहिल करीम। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अलम नशरह लक सदरक व वदअना अन्क विज़रक अल्लज़ी अन्क़ज़ ज़हरक व रफ़अना लक ज़िक्रक। सदक़ल्लाहु मौलानल अज़ीम व बल्लगना रसूलुहुन नबियुल करीम व नहनु अला ज़ालिका मिनश शाहिदीन वश्शाकिरीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम बारिक अला सय्यदिना व नबीना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व अस्हाबिहि व अज़वाजिहि व बारिक व सल्लिम अलैहि। सल्लिमू या कौम बल सल्लू अला सदरिल अमीन मुस्तफ़ा मा जा इल्ला रहमतल लिल आलमीन।
दुरूद शरीफ बुलंद आवाज़ सां। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम बारिक अला सय्यदिना व नबीना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व अस्हाबिहि व बारिक व सल्लिम अलैहि। निहायती वाजिबुल एहतराम मशाइख उज़्ज़ाम, उलमाए किराम, प्यारा मुसलमान भाइरो, अजीज़ो, दोस्तों, अल्लाह पाक जल जलालहू अमन वालहू जे पाक कलाम कुरान मजीद जूं चंद आयातूं अवां बुज़ुर्गनि जे आॾो मूं तिलावत कयूं आहिनि, जंहिंजे बारे में तव्हां जे आॾो चंद मारूज़ात अर्ज़ करना आहिनि। अल्लाह ताला शाल पंहिंजे हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे सदके मूं गुनाहगार खे हक़ ऐं सच बयान करण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। तव्हां असां सभिनी खे रब्बुल आलमीन पंहिंजे प्यारे हबीब जे सदके शाल हक़ ऐं सच ॿुधी उन ते अमल जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। ही जलसो जंहिंजा इश्तिहार तव्हां पढ़िया, मथां उन जे लिखियल हो ज़िक्र हबीब कॉन्फ्रेंस। महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ज़िक्र पाक जी ही अॼोकी महफ़िल आहे। जलसो जंहिं रखरायो हो उहो साईं अञा कोन पहुतो आहे। मां सम्झां थो साईं तव्हां वरी उमिरि ते मोटी वला छा? हा साईं 1.5 कलाक साईं जो ॾिसूं था, मां घड़ी साईं जी ॾिठी आहे। साईं दरवेश आहे किथे वरी वेही वियो त ॾिसो त शाम बि मुस पहुचंदो। जलसे कराइण वारो अदो बि मूं कोन ॾिठो आहे। जंहिं दावत ॾिनी, जंहिं जलसो कयो, अलाए किथे मां बि ज़ोरी अची कुर्सी ते कब्ज़ो कयो आहे। मौलवी बि सभु कावड़िजी विया हूंदा। पर हाणे छा कयां, देरि थी वई आहे। सियारे जो सिज ॿ त थी विया आहिनि। बसि 2-3 ॻाल्हियूं ज़िक्र ख़ैर जूं कंदासूं। साईं ईंदो पोइ असीं वरी दुआ घुरी वेहंदासूं, पोइ साईं जूं ॻाल्हियूं ॿुधंदासूं। हाणे माशा अल्लाह अव्हां खे ख़ुदा तव्हां खे असां सभिनी खे अचण जी तौफ़ीक़ अता फ़रमाई आहे। सभई मोहब्बत सां मुंहिंजे हबीब ते दुरूद पढ़ो त मां तव्हां खे 2-3 ॻाल्हियूं अर्ज़ कयां। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदिना व नबीना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व अस्हाबिहि व अज़वाजिहि व बारिक व सल्लिम अलैहि। ॾाढे दुरूद कोन पढ़ियो, मोहब्बत सां बुलंद आवाज़ सां। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदिना व नबीना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व अस्हाबिहि व अज़वाजिहि व बारिक व सल्लिम अलैहि। अल्लाह ताला जल जलालू अमन वालू पंहिंजे पाक कलाम इरशाद फरमायो, अलम नशरह लक सदरक व वदअना अन्क विज़रक अल्लज़ी अन्क़द ज़हरक व रफ़अना लक ज़िक्रक। ॾाढे अल्लाह ताला जल जलालू अमन वालू पंहिंजे महबूब करीम सां मुखातबा, अलम नशरह लक सदरक, ऐ मुंहिंजा प्यारा महबूब, छा मां रब करीम जी ज़ात बाबरकात तुंहिंजे सीने खे कुशादो कोन कयो आहे? छा याने कुशादो कयो आहे? ववदअना अन्क विज़रक, ऐं असां तुंहिंजे मथां तुंहिंजा बार लाहे छॾिया। अल्लज़ी अन्क़द ज़हरक, उहे बार जेके तुंहिंजे पुठीअ जे मथां गरान हा, गरा हा। अल्लाह पाक फरमाए थो वरफ़अना लक ज़िक्रक,
आई मुझा प्यारा महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तुझे जिक्र पाक के तुझी जात जे लाए मां अल्लाह पाक बुलंद फरमाए छो आ एड़ो त बुलंद फरमायो आ जो मुझा हबीब जाते मां रब जो नालो हुंदो ते तो मुहम्मद मिठे जो नालो हुंदो। आयत जी माना पूरी थी वही। हाणे मां इन जी थोड़ी थोड़ी तशरीह तव्हांखे ॿुधाईंदो हला। मुंहिंजा भाइरो अज़ीज़ो ज़िक्र हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम एड़ी प्यारी इबादत आ, एड़ो प्यारो वजीफो आ, एड़ो प्यारो मशगलो आ जो जन शख्सन मुझे महबूब करीम जे जिक्र के पंहिंजे वास्ते हिर्ज़े जान बनायो आ तनखे अल्लाह ताला वॾो मक़ाम अता फरमायो आ। ये समझो, ये खड़ी समझो त जिक्र हबीब करण साईं हजरत मौलाना गुलाम रसूल जो कम ना है, मौलाना सूफी गुलाम हुसैन जो कम ना है, इन गरीब अब्दुल रहीम जो कम ना है। जिक्र हबीब करण त मुझे रब्बुल आलमीन जी सुन्नत आ जो अलहम्द खां वठी करे वन्नास ताईं सजो जिक्र मुझे महबूब मोहम्मद करीम जो आ। मौलवी वेचारा छा जिक्र कंदा, आलिम वेचारा छा बयान कंदा, मुझे महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे जिक्र जो हक अदा कयो आ त रब्बुल आलमीन कयो आ। अम्मा आशा सिद्दीका रदियल्लाहु ताला अन्हा जेका मोमिनन जी मां वा मुझे मुस्तफा करीम जी कुहारा उन खां सहाबा किराम पुछंदा हा असांखे नबी करीम जे आदात जे लाइ अफ़आल जे लाइ किरदार जे लाइ अफ़आल जे लाइ अखलाक जे लाइ खुल्क मुबारक जे लाइ ॿुधाए त सोणे नबी करीम जो खुल्क कीअं हूंदो हो। बुखारी शरीफ जी हदीस पाका अम्मा आशा फरमाए थी कान खुल्कुहुल कुरान और मुझे महबूब मोहम्मद करीम जे अखलाक जे बारे में सवाल करण वारा मुखा पुछी तो नबी जो अखलाक कीअं हो। मां तोखे कुछ कोन थी ॿुधायां, बस एतिरो ॿुधायां थी त सॼो कुरान करीम मोहम्मद करीम जो अखलाक आ। खुदा जो कसम आ रसूलुल्लाह जे दीन के समझो तो सहाबा किराम समझो आ, अहल बैत तहार समझो आ जेके नबी करीम जे घर में महबूब सां गॾु रहनि, जेके महबूब करीम जे मस्जिद नबवी में मुस्तफ़ा सां गॾु नमाज़ूं पढ़नि, जेके महबूब जे शहर मदीने में हबीब सां गॾु ज़िंदगी गुज़ारनि, जंहिंखां हबीब करीम जो लम्हो लम्हो कुझो कोन हूंदो हो, ज़र्रे ज़र्रे खां वाक़िफ़ हूंदा हा। महबूब जे उथण खां, महबूब जे वेहण खां, महबूब जे सुम्हण खां, महबूब जे खाइण पीअण खां, महबूब जे खुशतबई खां, महबूब जे तमाम आदात अतवार खां लम्हे लम्हे वाक़िफ़ हा। उन्हनि खां वधीक ॿियो केरु बयान करे सघंदो या वरी उहा रब जी ज़ात हस्ती बयान फरमाए जंहिं महबूब खे सरापा हुस्न अखलाक बनाए दुनिया ते रवानो फरमाए छॾियो। मोमिनो मुसलमानो रसूलुल्लाह जो जिक्र दुरूद पढ़ंदा आहियो न, दुरूद छा हुनखे चवंदा हो सिंधी में सलात शरीफ़, ॾाढे चो छा चवंदा हो, ॻाल्हाईंदा हलो छा चवंदा आहियो, सलात शरीफ़। इहा सलात बि मुंहिंजे महबूब जो जिक्र आहे। अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात फरमायो अक़ीमुस सलात व आतुज़ ज़कात वरकऊ मअर राकिईन। ओ मुंहिंजा बंदो मां अल्लाह पाक तव्हांखे हुकुम थो ॾियां त अक़ीमुस सलात नमाज़ क़ाइम कयो, व आतुज़ ज़कात ज़कात जो, वरकऊ मअर राकिईन ऐं रुकू कंदड़नि सां माना जमात सां पढ़ंदड़नि सां गॾिजी जमात में नमाज़ पढ़ो। बार बार कुरान करीम में अल्लाह ताला नमाज़ जो हुकुम फरमायो आहे। एतिरे क़दुरु जेतिरो नमाज़ जो हुकुम आहे तेतिरो ॿियो कंहिंजो कोन्हे को, पर उन नमाज़ जी तकमील बि तॾहिं आहे जॾहिं अल्लाह पाक फरमाए थो बीही क़याम कर, उन खां पोइ रुकू कर, उन खां पोइ सजदा कर, उन खां पोइ कुऊद कर। नमाज तो मां अल्लाह जे लाइ पढ़ी आहे, पर सॼा अरकान तुंहिंजा पूरा थी विया, एसी ताईं तुंहिंजी नमाज कामिल कान्हे जेसी ताईं मुंहिंजे महबूब जो ज़िक्र ख़ैर न कंदे। महबूब जो कहिड़ो ज़िक्र आख़िरी नमाज में अतहियात वरी पहुचंदो अल्लाहुम्मा सल्लि अला
सैयदना मुहम्मदिन कमा सल्लैत अला इब्राहीम वाला आल इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला सैयदना मुहम्मदिन कमा बारकत अला इब्राहीम वाला आल इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। मुजादा इमाम मालिक जो को पांजे मसलक मालकी मजहब जो इमाम आ वो फरमाइंदो आ ॿियनि इमामनि जी पंहिंजी मर्ज़ी पर मां इमाम मालिक जी तहकीकात नमाज में अतहियात खां पोइ दुरूद पढ़णु फर्ज़ आ। जेसी ताईं मुंहिंजे महबूब करीम जे मथां दुरूद न पढ़ंदे इहो फर्ज़ अदा न कंदे एसी ताईं तुंहिंजी निमाज़ ई कान थींदी। निमाज़ जे फर्ज़नि मां को फर्ज़ रहिजी वेंदो आहे त निमाज़ भॼी पवंदी आहे, कान थींदी आहे। भली हज़ार सहव जा सजदा कर, मुंहिंजा अदा रुगो फर्ज़ जी ताख़ीर में बि सजदो सहव जो पइजी वेंदो आहे। पर सजदे सहव खां मुंहिंजा अदा मसइले सम्झण जे लाइ जेकॾहिं फर्ज़ रहिजी वियो त निमाज़ न थींदी। तोड़े सहव कर, फर्ज़ निमाज़ लाइ ज़रूरी हूंदो आहे। इमाम मालिक रहमतुल्लाह अलैह फरमाए थो त अल्लाह जी इबादत निमाज़ जे फर्ज़ हुजण जे लाइ मां मालिकी मज़हब में दुरूद पढ़णु बि फर्ज़ आहे। आई दुरूद सलात चाहे चो ज़िक्र हबीब ॾाढे जो चाहे ज़िक्र ज़ोर सां ज़िक्र हबीबन करीमन जो ज़िक्र पाक आ, रसूलुल्लाह जो ज़िक्र शरीफ आ। जंहिं रसूलुल्लाह जो ज़िक्र कयो तंहिंजा बेड़ा ई पार थी आ। रब करीम जी ज़ात बाबरकात पंहिंजे महबूब सां मुखातब थी करे ज़िक्र हबीब करण जी इब्तिदा करे थो। अलम नशरह लक सदरक, ऐं मुंहिंजा प्यारा हबीब छा असां तुंहिंजे सीने खे कोन खोलियो आहे, असां तुंहिंजे सीने खे कुशादो कोन फरमायो आहे। ख़ुदा जो कसम आहे मुंहिंजे मुस्तफ़ा जो एॾो सीनो कुशादो आहे जो ॿई जहान महबूब जे सीने में आहिनि, पर अञा बि मुस्तफ़ा जो सीनो कुशादो आहे। हिकिड़ो दफ़ो मोहब्बत सां मुंहिंजे हबीब जो ज़िक्र ख़ैर करे दुरूद शरीफ़ पढ़ंदो हलिजा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम बारिक अला सय्यदना व नबीना व मौलाना मुहम्मद व आलिहि व अस्हाबिहि व बारिक व सल्लिम अलैहि। अल्लाह ताला फरमाए अलम नशरह लक सदरक, छा असां तुंहिंजे लाइ तुंहिंजे सीने खे कुशादो कोन कयो आहे छा, याने कुशादो कयो आहे। इहो इस्तफहाम आहे, उन खां बाद में अॻु में इनकार आहे, उन खां पोइ हुन जे लाइ मुंहिंजा दोस्त तस्बीह सबूत बि जो न ॾियो वेंदो। रब करीम जी ज़ात बाबरकात पंहिंजे महबूब पाक अलैहिस्सलाम जो सीनो कीअं कुशादो फरमायो, उन जे लाइ हिस्सी तरह ऐं रूहानी तरह ॿई रिवायतूं अचनि थियूं। महबूब करीम अलैहिस्सलाम जे सीने खे कीअं थो रब्बुल आलमीन कुशादो फरमाए, उन जे बारे में मां तोखे थोरी वज़ाहत करे अॻिते हलां त तोखे सम्झ में मसइलो अची वञे। ॾिसो अल्लाह ताला क़ादिर क़दीर आहे। जेकॾहिं पंहिंजे मर्ज़ी ते अचे त बग़ैर पीउ जे पाक अम्मा मरियम जे पेट मां हज़रत चओ हज़रत ईसा खे पैदा करे। मां ईअं बि कंदो आहियां, अम्मा आहे पर अबो कोन्हे, ऐं का ईअं बि न त का जहिड़ी तेड़ी औरत आहे, पाक दामन औरत आहे जंहिंजो क़ुरान गवाही ॾे। पर रब चए थो त इहा बि हुनखे अम्मा त आहे न। मां रब ईअं बि आहियां जो आदम खे न को अबो न को अम्मा, बिना अबे अम्मा जे पैदा कयासीं। रब्बुल आलमीन ने पंहिंजे कुदरत जा सैंपल ॾेखारिया त मां ईअं बि करे सघंदो आहियां जो ईसा खे अबो कोन्हे अम्मा आहे, पर मां रब ईअं बि कंदो आहियां जो हज़रत आदम खे न को अबो आहे न को अम्मा आहे, उनखे बि पैदा फरमाईंदो आहियां। मुंहिंजा खुदा पंहिंजे कुदरत जो सैंपल ॾेखारियईं, बाक़ी सॼे जहान खे अल्लाह ताला असबाब सां पैदा कयो। हाणे इन्ही ॿिनि मिसालनि खां बाद में दुनिया में को अहिड़ो माण्हू आहे जंहिंखे अबो न हुजे अम्मा रुॻी हुजे, या जंहिंखे अबो अम्मा न हुजे, आहे को अहिड़ो? न कयो भला, हिकिड़े पासे थियो कोन्हे। पोइ कंहिंजो अबो जाइज़ आहे, कंहिंजो अबो नाजाइज़ आहे, पर अबो आहे। कंहिंजो हिलाल वारे तरीक़े सां, कंहिंजो नाजाइज़ तरीक़े सां। ख़ुदा पनाह ॾे अल्लाह से सॼे जहान जी लॼ इज़त रखे चवामी।
और मुझा प्यारा दोस्त अजीज ही जहान असबाब जो आ सबब पैदा कंदो आ हालांकि ये भी कंदो आ जो बगैर सबब जे आदम के न को अब्बो न को अम्मा ये भी कंदो आ जो हजरत ईसा अलैहि सलाम के रुगी अम्मा पर अब्बो कोने ये बई सैंपल खुदा ॾेखारिया बाकी निजाम के अल्लाह ताला सबब सा पैदा फरमाइंदो आ महबूब करीम जे ज़ात बाबरकात के जे करे ज़ाहिरी तरह अल्लाह ताला सीने के चीरे खोले साफ न कराए तब खुदा ताला कादरा जो मोहम्मद करीम जाइंदे ही पाका जो मुस्तफा जाइंदे ही महबूब जी ज़ात ही पाका इतने कदर जो अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात रुगो महबूब छा कुरान का पुछ अल्लाह ताला इरशाद फरमाए तो युरीदुल्लाहु लियुज़हिब अन्कुमुर रिजसा अहलल बैत व युतहिरकुम तत्हीरा ओ मुझा महबूब मोहम्मद करीम तू मुखे एडो त प्यारो आ जो मां अल्लाह पाक जी ज़ात बाबरकात जो इरादो आ केड़ो इरादो आ मुझो ही इरादो आ त मुस्तफा करीम तुझे अहल बैत के पाक कया एड़ो पाक कया जो तुझे अहल बैत जे वेझो पलीती क़यामत ताईं कान ईंदी तुझो अहल बैत पाक हुंदो यो कंजो शान आ जो अल्लाह साईं जो कंजो शान आ अल्लाह साईं जो शान आ जो पंहिंजे महबूब करीम जी ज़ात बाबरकात के एड़े नमूने सा पाण खे त पाक फरमाई पर पस मुस्तफा करीम जे अहल बैत के भी पाक फरमाई रब्बुल आलमीन इए भी करे हाणे जे मुस्तफा जे अहल बैत के रब्बुल आलमीन पाक करे त महबूब करीम त अञा इन खां वधीक हक़दार आ जंहिं जे सदके खानदान पाक आ उहो महबूब पाण सभिनि खां सॼे जहान खां वधीक पाक आ चओ मुंहिंजो मुस्तफा पाक आ जोर सा जो मुझो हबीब पाका एड़ो पाका जो कहे दुनिया जे पाकाई जी जरूरत ही कान्हे पर रब्बुल आलमीन फरमाए तो मां एड़े तरीके सा मुझे महबूब जे ला एकड़ो मोजज़े जो इजहार थो कराया जो दुनिया दिसे त मोहम्मद करीम तहां जहड़ो असां जहड़ो शक थवा जा चओ या फाड़े चओ न त मुस्तफा असां मां कह जहड़ो हाँ खबर पवे ॾाढे चवण जो मक़सद इहो आहे दिल सां चवंदे त थोरी घणी जेका न ओसे पासे खां कलर वारी कट लॻी हूंदई साब लही वेंदई छो त मुल्क में मांधाण मची वियो आहे जाॾो काॾो फितना पैदा थी पिया हन बेदीनी जो टोलो आहे बेदीनी जो दौर आहे माण्हुनि जा ईमान सलब कया था वञनि पिया मुंहिंजा दोस्त जेका बि ॻाल्हि कंदो करी डिॼजा न पंहिंजे मज़हब पंहिंजे अक़ीदे खे खुली बयानु कर त जीअं तुंहिंजो हियांव ठरे दुश्मन जो हियांव ॿरे चओ मुझे मुस्तफा जहड़ो दुनिया में ॾाढे चओ ॾाढे मुझे हबीब जहड़ो केर भी ना है न को आहे न को थियो आ न को थींदो न को क़यामत ताईं पैदा को कयो वेंदो रब करीम जे ज़ात बाबरकात जो तहयो आ रब्बुल आलमीन जो वाइदो आ त बस हिकड़ो मोहम्मद ठायो थम बि एड़ो ठाहींदुसी कोन अल्लाह साईं चओ जल जलालू पंहिंजे कुदरत में कादर आहे या न आहे खुदा खां का चेकिंग थींदी खुदा का पुछा थींदी रब्बुल आलमीन जे मथो को आडेटर आहे आडेट वारो आहे न पर पंहिंजे कुदरत सां पाण वाइदो फरमायो अथई त मां रब्बुल आलमीन पंहिंजे पाण ते इहो लाज़िम कयो आहे त मां ताक़त जे हूंदे कुदरत जे हूंदे पंहिंजे ताक़त जे बावजूद मां वाइदो थो कयां त मुहम्मद करीम जहिड़ो ॿियो न थींदो अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात जो कुरान फरमाईंदो आहे इन्नल्लाह ला युखलिफुल मियाद रब करीम जी ज़ात बाबरकात वायदे खिलाफी को न फरमाईंदो आहे ॿिए हंधि अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात फरमायो आहे मन अस्दक़ु मिनल्लाहि क़ीला केर वाजे को मां रब करीम खां कौल में वधीक सचो हुजे टे हंधि अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात फरमायो आहे मन अस्दक़ु मिनल्लाहि हदीसा वो केर आ जंहिंजी अल्लाह खां वधीक ॻाल्हि सची हूंदी उन सच्चे रब्बुल आलमीन जी ज़ात बाबरकात जे कुदरत जो वाइदो आहे त मुहम्मद करीम जहिड़ो कोन थींदो न ज़ात में न सिफ़ात में न शक्ल में न सूरत में न अखलाक में न किरदार में कंहिं बि पहलू में महबूब कंहिं जहिड़ो न आहे कंहिं जहिड़ो भला कुरान में जो लिखियो पियो आहे कुल इन्नमा अना बशरुम मिस्लुकुम
कुल चौ इन्नमा बेशक मां अन मां बशरुन बशर आया मिसलुकुम तव्हां जे मिसल। मुफ्ती साहब तू तो चवी त मुस्तफ़ा जहिड़ो केर कोन्हे ऐं क़ुरान तो चवे त मिसलुकुम तव्हां जहिड़ो। असांजो अक़ीदो को क़ुरान जे ख़िलाफ़ तो कोन वेंदो। इन बारे में तुंहिंजे आॾो मां वज़ाहत करे छॾियां। अल्लाह पाक जी ज़ात बाबरकात सच फरमायो आहे। असांजो बि इहो ई अक़ीदो आहे जेको आयत में आहे कुल इन्नमा अना बशरुम मिसलुकुम। अल्लाह पाक जी ज़ात बाबरकात पंहिंजे हबीब करीम जी ज़ात बाबरकात खे थो फरमाए त मुंहिंजा महबूब तूं चओ। कुल माना तूं चओ, चओ बाबा कुल माना इन्नमा बेशक अनमा बशरुम मिसलुकुम तव्हां जे बिसल बशर आहियां। ओ मुंहिंजा दा हाणे ॻाल्हि आहे हिकिड़ो हूंदो आहे पंहिंजे तरफ़ खां चवणु, ॿियो हूंदो आहे हक़ीक़त जो हुजणु। हिकिड़ो हूंदो आहे पंहिंजे तरफ़ां चवणु, चओ हिकिड़ो हूंदो आहे पंहिंजे ॾाढे जो पंहिंजे, हिकिड़ो हूंदो आहे पंहिंजे तरफ़ां चवणु, ॿियो हूंदो आहे हक़ीक़त जो हुजणु। हाणे इहे ॿई मिसाल तव्हांखे सम्झ में न ईंदा, थोरी वज़ाहत कयां। ॾिसो हज़रत यूनुस अला नबीना अलैहिस्सलाम जॾहिं ॿेड़ीअ मां दरियाह में वियो, दरियाह जे अंदरि मच्छी वात फाड़ियो, मच्छीअ जे पेट में हलियो हुयो। अल्लाह पाक हुकुम फरमायो मच्छीअ खे ही मुंहिंजी अमानत आहे, हिन खे संभाल जा। अल्लाह पाक जो नबी अंदरि वञी थो चवे ला इलाहा इल्ला अंत सुब्हानक इन्नी कुन्तु मिनल ज़ालिमीन। मशहूर दुआ है जेका कुरान करीम जे अंदर लिखी पई आहे। वज़न्नून इहो मच्छी वारो जॾहिं परेशान थियो, मायूस थी वियो त पोइ ते चवे पियो ला इलाहा इल्ला अंत, तोखां सवा ॿियो केरु माबूद कोन्हे मगर तूं ई माबूद आहे। इल्ला ऐ मुंहिंजा मौला मगर ही ॻाल्हि आहे सुब्हानक तूं पाक इन्नी कुंतो बेशक मां थी वियुसि। छा थी वे मिन ज़ालिमीन। कुरान आ कुरान। हज़रत यूनुस तो चवे या अल्लाह तू रब्बा माबूदा मां त ज़ालिम थी वियुसि। पूरे पाकिस्तान में पर पूरी दुनिया में जिथे भी मुसलमान ऐं आलिम रहनि था, अवां कंहिं बि आलिम खां लिखायो त यूनुस खे ज़ालिम चवणु जाइज़ आहे या नाजाइज़ आहे। मां तो चवां को बि माईअ जो लाल कोन्हे जेको चवे त यूनुस ज़ालिम आहे। जेकॾहिं को बदबख्त चवे त यूनुस ज़ालिम हो या ज़ालिम आहे, ख़ुदा जो कसम आहे ईमान खां ख़ारिज थी वेंदो, इस्लाम खां निकिरी वेंदो, काफ़िर थी वेंदो। छाजे लाइ? हू ज़ालिम कोन्हे पर कसर नफ़्सी जे करे, हीणाए पजे करे, हेठड़ाए पजे करे, रब खे राज़ी करण जे करे पाण थो चवे इन्नी कुन्तु मिनज़ ज़ालिमीन। या अल्लाह मां त ज़ुल्म करे विधो आहे। हू पंहिंजो पाण खे भली चवे पर असांखे चवणो कोन्हे। ज़ालिम चवंदासीं काफ़र थी वेंदासीं, ज़ालिम चवंदासीं निकाह भॼी पवंदो, ज़ालिम चवंदासीं तलाक पइजी वेंदी, ज़ालिम चवंदासीं जहन्नम जा हक़दार थी वेंदासीं। पर जेकॾहिं को बेवकूफ़ चवे त क़ुरान में लिखियो पियो आहे पाण जो चवे थो, सभु को चवंदो हू पाण खे भली चवे पर असां ज़ोर सां चओ असां। साईं मंझां को साईं चए बाबा फ़क़ीरो मां तव्हांजो ग़ुलाम आहियां, बाबा मां तव्हांजो ख़ादिम आहियां, बाबा मां तव्हांजो नौकर आहियां। साईं मुंहिंजा महबूब तो चंड चीरे ॾेखारियो, माण्हुनि खे शक थी पियो त मतां अल्लाह आहे। मुंहिंजा महबूब तो सिज वापसि वराए ॾेखारियो, माण्हुनि खे शक थी पियो त मतां इहो अल्लाह आहे। मुंहिंजा महबूब तो पत्थरनि खे कलमा भराया, मतां माण्हू चवनि त अल्लाह आहे। मुंहिंजा हबीब तो वण सॼा, वण तुंहिंजे सॾ ते हली आया, मतां को तो में अल्लाह हुजण जो अक़ीदो रखे। मुंहिंजा महबूब तोसां जानवरनि ॻाल्हायो, उठनि तोखे सजदा कया, मतां माण्हू सम्झनि त अल्लाह आहे। माण्हुनि जे दिमाग़ खे साफ़ करण जे लाइ चई ॿुधाए इन्नमा अना बशरुम मिसलुकुम। मूंखे अल्लाह न भाइजो,
मां त यार तव्हां जे इंसानन वारी शक्ल जहिड़ो इंसान आहियां। अना बशरुम मिसलुकुम, मां तव्हां जे मिसल बशर आहियां। इहो महबूब निवड़त ख़ातिर ताज़ीम ख़ातिर चयो। असांखे जीअं ज़ालिम यूनुस खे चवण जो हक़ न आहे, त अहिड़े तरीक़े सां असांखे बि मुहम्मद करीम खे पाण जहिड़ो बशर चवण जो हक़। या रसूल अल्लाह। और मुंहिंजा दोस्तो अज़ीज़ो, मां सम्झां थो हाणे पक तव्हां सम्झी विया हूंदव। हाणे क़ुरान ते बि असांजो भरवसो आहे, चओ अल्हम्दुलिल्लाह। पर उते महबूब पाण थो चवे अना बशरुम मिसलुकुम, मां तव्हांजे मिसल बशर थी आयो आहियां। ऐं उहो बि पंहिंजे तरफ़ां कोन थो चवे, रब थो चएसि कुल, तूं चओ। उन अल्लाह पाक जे चवण जे करे तमाम तफ़सीर जेके बि आहिनि, अबान ॿारनि खे सवलो करे वेहारियो, मथे थी वियो पुट हिन पासे या हेठि लही वञो, इते वेहो त चुप करे वेहो। दुरूद मुंहिंजे हबीब ते। अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यदना व नबियना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व अस्हाबिहि व बारिक वसल्लम। ॾाढे सलात पढ़ो। अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यदना, अल्लाहुम्मा सल्ली व सल्लिम बारिक अला सय्यदना व नबियना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व अस्हाबिहि व बारिक वसल्लम अलैहि। मुजादा इहा जेका मूं ॻाल्हि कई आहे, छो त तव्हां त माशा अल्लाह भरवसे करण वारा आहियो। जेका बि ॻाल्हि ॿुधंदव चवंदव ठीकु आहे, असांजे आलिम ॿुधाई आहे, सची ॻाल्हि आहे। पर मुखालिफ़ बि त आहिनि न, हा बेदीन बि आहिनि न। चवंदा मुफ्ती हथरादू ॻाल्हि ठाही आहे, किथे आहे? मां उन्हनि जे लाइ चवां थो, अचो इन आयत जो तफ़सीर बेज़ावी खोलियो, इन आयत जो तफ़सीर कबीर खोलियो, इन आयत करीमा जो तफ़सीर खाज़न वारो ॾिसो, इन आयत जो तफ़सीर मौलाना काज़ी सनाउल्लाह पाणीपती वारो, तफ़सीर मज़ारी ॾिसो, तफ़सीर इब्न हब्बान ॾिसो, तफ़सीर तबरी ॾिसो। इहे सभु मोतबर तफ़सीर आहिनि। जो को 4हीं सदी जो आलिम आहे, को 3 सदी जो आलिम आहे, को 2 सदी जो आलिम आहे, को 5 सदी जो आलिम आहे, को 7हीं 8हीं सदी जो आलिम आहे। असांखां 800-900 साल अॻे गुज़री आहिनि। उन्हनि सभिनी आलिमन जो इहो अक़ीदो आहे ऐं लिखियो अथनि पंहिंजे तफ़सीरनि में त कुल इन्नमा अना बशरुम मिसलुकुम वारो कौल नबी करीम सिर्फ़ ताज़ीम जे ख़ातिर चयो आहे, निवड़त जे ख़ातिर चयो आहे, माण्हुनि जे मुग़ालते खे दूर करण लाइ चयो आहे, त जीअं माण्हू मूंखे अल्लाह न सम्झनि, अल्लाह जो रसूल सम्झनि। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। छो त इन आयत में अॻिते वज़ाहत बीठी आहे, इन ख़ुदि आयत में अॻिते वज़ाहत बीठी आहे, त जीअं ख़बर पए त मां अल्लाह न आहियां, अल्लाह जो रसूल आहियां। दुरूद पढ़तो कयो, आयत जा लफ़्ज़ बि ॿुधाए छॾियां। अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यदना व नबियना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व अस्हाबिहि व बारिक वसल्लम अलैहि। अल्लाह ताला फरमाए तो कुल इन्नमा अना बशरुम मिसलुकुम यूहा इलैया, अॻिते अन्नमा इलाहुकुम इलाहुम वाहिद। मां मोहम्मद करीम तव्हां जे आॾो इहा बि वज़ाहत करे थो छॾियां त तव्हांजो ऐं मुंहिंजो अल्लाह हिकु आहे। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। ॾाढे चओ सुभान अल्लाह, ॾाढे चओ सुभान अल्लाह। वज़ाहत थी वई, सफ़ाई थी वई। महबूब पाक जी लाइ इहो आयत ते असांजो बि अक़ीदो आहे, पर असांखे चवण जो हक़ छाजे करे? इन्हीअ जे करे असांखे हक़ न आहे जो जेका ॻाल्हि ताज़ीम ख़ातिर मुस्तफ़ा चई आहे, निवड़त ख़ातिर मुस्तफ़ा चई आहे, मुंहिंजे महबूब करीम पंहिंजे लाइ चयो आहे, उहा असांखे चवणी न आहे। ऐं ॿियो बि तोखे दलील पेश कयां, ॿिए नबी जो, ॿिनि नबियनि जी शाहिदी हुजे। दुरूद पढ़ त मां तोखे अल्लाह जो क़ुरान ॿुधाईंदो वञां। अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यदना व नबियना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व अस्हाबिहि व बारिक वसल्लम। जॾहिं अल्लाह पाक आदम अलैहिस्सलाम खे मुजादा जन्नत मां कढियो, अल्लाह जो नबी जन्नत खां ॿाहिरि आयो, दुआ घुरियईं, रब्बना ज़लमना अनफुसना व इल्लम तग़फिर लना लनकूनन्न मिनल खासिरीन। रब्बना ओ मुंहिंजा मौला ज़लमना, मां पंहिंजे पाण ते ज़ुल्म कयो आहे, अनफुसना पंहिंजे वजूद जे मथां, व इल्लम तग़फिर लना तूं न बख़्शींदे, लनकूनन्न मिनल खासिरीन, या अल्लाह मां टोटे वारनि मां, घाटे वारनि मां थी वेंदुसि। हाणे ॾिसो नबी पाण खे ज़लमना में ज़ालिम बि सॾे थो, खासिरीन वारो बि सॾे थो, पर कंहिंखे बि ताक़त न आहे जो आदम अलैहिस्सलाम खे ज़ालिम चवे या आदम अलैहिस्सलाम खे खासिरीन मां शुमार करे
करे मुंहिंजा प्यारा दोस्त हू पाण खे भली चवे रब खे रिझाइणो आ पर जेकॾहिं उन ॻाल्हि ते जीअं रब्बुल आलमीन हुनखे चयो त ही दुआ पढ़ो ईअं चई असां बि चवंदासीं त गुनाहगार थी पवंदासीं। हिकिड़ो तोखे नुक़्तो इन में ॿुधायां तोखे जल्दी सम्झ में ॻाल्हि अची वेंदी। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। ॾियारियो आदम अलैहिस्सलाम दाणो खाधो छा की चयो आदम अलैहिस्सलाम दाणो खाधो अल्लाह झलियो हुस त न खा छा फरमाइस त न खा खाधई। ज़ाहिर में चइबो त बेफरमानी थी पई रब चयो त लह निकर जन्नत में ठीक आ। वरी आदम खां पोइ आदम जे इन मामले खां अव्वल पोइ उन बलक अव्वल इब्लीस खे चई त सजदो कर। आदम खे सजदो कर न कई अल्लाह से फरमायो फखरुज निकर। हाणे ॾिसो आदम बि ग़लती कई माज़ अल्लाह मां ग़लती सिर्फ़ तव्हां जे सम्झाइण जे लाइ थो चवां नबी ग़लती खां पाक आ। सुभान अल्लाह। आदम अलैहिस्सलाम ज़ाहिर में इहा ख़ता कई रब चयोसि न खा खाधई। इब्लीस खे सजदो कर न कयई। जहिड़ी ख़ता हेॾे तेड़ी ख़ता होॾे। अॻिते हली आदम सां ठाह थी वियो वरी इब्लीस सां अञा ताईं ठाह कोन थो थिए ऐं क़यामत ताईं कोन थींदो। छो? सुभान अल्लाह। सिंधी में चइबो आहे बेअख्याई। छा चवंदा हुआ दा ॾाढे चो छा चवंदा हो ॾाढे चो बेअख्याई। यार कमाल आहे असां ॿ ॼणा तो वटि आयासीं हिकिड़े खे पाणी पीआरी ॿिए खे सलाह ई कान कई। असां ॿिनि जो ॾोह हो हिकिड़े खे बशकुई ॿिए खे कोन बशकुई। ॿ असां सवाली आयासीं हिकिड़े खे ॾिनी ॿिए खे ॾिनी कोन। इहा आहे बेअख्याई। अल्लाह पाक बेअख्याई खां पाक आहे पर हाणे ज़ाहिर में त ॾिसजे थो ॾोह ज़ाहिरी तरह आदम खां बि थी वियो जो दाणो खाधई उनखे तड़े वरी बशके छॾियईं। अल्लाह पाक जो ॾोह इब्लीस बि कयो उनखे अहिड़ो तड़ियईं जो वरी वरी न आयो। छो भला इहा बेअख्याई छो? इहो मसइलो सम्झ में अची वई त इंशा अल्लाह ताला तुंहिंजा बेड़ा ई पार थी वेंदा। सुभान अल्लाह सुभान ऐं अल्लाह। ॾुखियो बि कोन्हे सवलो आहे सिखजा। हाणे दुरूद मुंहिंजे हबीब ते पढ़ त मसइलो ॿुधायां। اللهم صل على سيدنا مولانا اللهم صل على سيدنا ونبينا ومولانا محمد وآله وصحابه وازواجه وبارك وسلم عليه। मुंहिंजा फ़र्क़ु रुगो हुआ आदम खां बि लग़्ज़श थी इब्लीस खां बि ख़ता थी। आदम खे बख़्शे छॾियईं इब्लीस खे कोन बख़्शई। सबबु कहिड़ो हो? इहा बेअख्याई कान्हे बल्कि हक़ीक़त ही आहे। अल्लाह पाक जी ज़ात बाबरकात जो प्यारो नबी उन दाणे खाइण खां पोइ पिशेमान थियो चवे पियो रब्बना ज़लमना अनफुसना व इल्लम तग़फिर लना व तरहमना लनकूनन्न मिनल ख़ासिरीन। ओ मुंहिंजा मौला ख़ता थी वई आहे ग़लती थी वई आहे मूं पाण ते ज़ुल्म कयो आहे मूंखे माफ़ कर। अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात चवंदो आहे जेको मूं ॾे रुजू थींदो आहे मोटंदो आहे उनखे बख़्शींदो आहियां। बेटा हिसाब तर्जुमानी करे थो त पाए पांद गिचीअ में अंगण जे बेअचन अवगुण ऐब कचाइयूं ढकण थी ढकजन पो तोड़ी लख हुजन तब माफ़ियूं ॾिजन में धरा। सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह कर पर ॾाढे कर। नारे तोड़ी लख हुजन नारे रिसालत रसूल अल्लाह नारे तहकीक नारे हैदरी या अली अल मुर्तज़ा। वेहो बाबा वेहो साईं अची विया वेहो वेही रहो न बाबा हाणे साईं अची विया वेहो वेहो। मुझे दुरूद हबीबन करीमन ते पढ़ो। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम बारिक अला सय्यदना व नबीना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व अस्हाबिहि व सल्लम। दुरूद पढ़ो। اللهم صل على سيدنا مولانا محمد اللهم صل وسلم بارك على سيدنا ونبينا ومولانا محمد وآله وأصحابه وبارك وسلم عليه। अदा जेको निवड़त करे हेठां ही करे माफ़ी वठण अचे तंहिंखे माफ़ कजे या न? कारियूं कोझूं कोवड़ियूं मूर न मोचारियूं
वाह सोना लतीफ़ ॾाढे चो सुभान अल्लाह। कारियूं कोझूं कुवड़ियूं मूरू न मोचारियूं वठी वेठियूं वाट ते खिखीअ जूं खारियूं हाणे उन्हनि जूं आरियूं समेरीअ ॿियो केरु सहे। सुभान अल्लाह। सूह विञायम सूमरा मुंहिंजो कोझो चुम कमाल वञा कीअं वतन ॾे वठी हेड़ो हाल हाणे जान बॾेज जमाल त पसां मुह महबूब जो। सूह विञायम सूमरा मुंहिंजो मेरो मुंहुं थियो हाणे वञण उत पियो जिते हलण नाहे हुस्नरी। आदम अलैहिस्सलाम निवड़त कई, आदम अलैहिस्सलाम निहठाई कई, रब्बना ज़लमना अनफुसना व इल्लम तग़फिर लना व तरहमना लनकूनन्न मिनल ख़ासिरीन। रब राज़ी थी पियो त जेको हाणे आण मञे तंहिंसां जहिड़ो कहिड़ो आहे। आदम तो मूंखे परचायो आहे, हाणे हली आ त मां रब करीम तोखे उहो मक़ाम ॾियां। अहिड़ो परचायई, अहिड़ो परचायई, अहिड़ो परचायई, अहिड़ो राज़ी कई जो आदम जे पुठीअ मां किरोड़े पैगंबर पीर नबी वली गौस पैदा थी विया। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। 1.25 लख तो नबियन जो थियो न बाबा ॻाल्हाईंदा हलो। 1.25 लख नबी त पैदा थिया न आदम जे पुठीअ मां, वरी उन जे पुठियां पोइ सहाबी पैदा थिया, गौस पैदा थिया, कुतुब पैदा थिया, वली पैदा थिया, अब्दुल कादिर जीलानी जहिड़ा जवान पैदा थिया, हज़रत रोज़ेधणी रहमतुल्लाह अलैह जहिड़ा जवान पैदा थिया, साईं आशिक़ अली शाह जहिड़ा जवान पैदा थिया, सुभान अल्लाह पैदा थिया। अल्लाह के अहिड़ो राज़ी कई, अहिड़ो राज़ी कई, अहिड़ो परचायई रब करीम जी ज़ात राज़ी बि थी पियो हुन जे पुठीअ मां किरोड़े साले बना पैदा फरमाए। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। छाजे करे चओ आण मञई, चओ छाजे करे अबा आण मञई, छा कई रब्बना ज़लमना अनफुसना, बस बाब साईं ग़लती थी वई माफ़ कर। भला हुनखे छो न माफ़ कई, ॿिया ख्याई वारी ॻाल्हि। अल्लाह साईं फरमाएसि मा मनाक इज़ अमरतुका, पिटिया कंहिं तोखे झलियो, मां जॾहिं चयो मां त सजदो कर, मां मनाक तोखे कंहिं झलियो छो न कई। जागो साला निंड अथव, निंड अथव। सुभान अल्लाह। अल्लाह से पुछे थो छो न सजदो कई, मां आदम खे मां चयो जो मां हेॾे छो न सजदो कई। हाणे वर्दी ॿुधो कंजर जी, नाराज़ न थिजो, न सही न, असां तव्हांजो आहे यार। मतिलबु शैतान खे कंजर चवण ते कावड़ त कान थी लॻेव न। हाणे वर्दी ॿुधो छा थो चवे, इन्नका अग़वैतनी। हाणे शैतान वर्दी थो चए, इन्नका अग़वैतनी, ओ मौला मां कीअं सजदो कयां, तो ई त मूंखे गुमराह कयो। तौबा नऊज़ बिल्लाह। हादी केरा, ॾाढे जो हादी केरा, गुमराह केरु कंदो आहे। हादी भी अल्लाह वा, हकीकत गुमराह भी अल्लाह पाक उनखे कंदो आहे जेको ज़िद हठो असद कंदो आहे। हाणे अल्लाह खे तो चवे इन्नका अग़वैतनी, ओ मौला तो ई त मूंखे गुमराह कयो। आदम जो हिन जो फ़र्क़ु सम्झी वियो, हुन निवड़त कई त मुंहिंजा मौला जो छणो हो सो थियो, माफ़ कर ॾोह मुंहिंजो आहे। हुन तकब्बुर करे फेराए रब करीम जे दरबार खे ॾोही ठाहियो त तो ॾोही कयो आहे। रब्बुल आलमीन फरमा तोखे माफ़ी आहे कान का, माफ़ी उनखे आ जेको पाए पांद गिचीअ में अंगण जे अचन, अवगुण ऐब कचाइयूं ढकण थी ढकजन, पुतोड़ी लख हुजन तब माफ़ियूं ॾिजन में धरा। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। हाणे हिनखे ॿियाख्याई कोन चइबो, बल्कि हुनजो पंहिंजो तकब्बुर चइबो, गुरूर चइबो, वॾाई चइबी। हिकिड़े पासे निवड़त आहे, यानी आदम निवड़त कई, ॿिए पासे तकब्बुर ऐं गुरूर आहे। नतीजो निकितो जंहिंखां हुनखां बि गता थी, हुनखां बि ख़ता थी, पर हिकिड़े ख़ता वारे निवड़त कई त मुंहिंजा दार नबी न थियो, बल्कि नबियनि जो बाबो बणिजी वियो। सुभान अल्लाह। ॿिए वरी तकब्बुर कयो, गुरूर कयो, वॾाई कई, अहिड़ो तरजी वियो, अहिड़ो तरजी वियो, तोड़े असांजो संगती आहे त कामल कमल जो हे भेण शैतान, तब गारियूं गिलाऊं कंदा हुउसि पिया। तोड़े यार हुआ असांजो पग बट यार। अब बीहो छो था वेठा नथा रहो, महिरबानी कयो वेहो, हेॾो जाइ घणी पई आहे, हिते बीहो न वेही रहो।
सलात मुझे साईं ते बुलंद आवाज اللهم صل على سيدنا مولانا अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना व नबियना व मौलाना मुहम्मद व आलिहि व अस्हाबिहि व अज़वाजिहि व बारिक व हाणे मां समझा थो तव्हांखे मसइलो सम्झ में अची वियो हूंदो रब्बुल आलमीन जो वाइदो सचो आहे त मुहम्मद करीम जहिड़ो ॿियो पैदा कोन कंदुसि सुभान अल्लाह आयत बि सची आहे कुल इन्नमा अना बशरुम मिसलुकुम इहा बि आयत सची आहे पर इन जो मतिलबु इहो कोन्हे त असां जहिड़ो आहे बल्कि अल्लाह पाक हबीब खे निवड़त सेखारण जे लाइ त जीअं ॿियनि खां शक शुबो लही वञे मता मूंखे अल्लाह सम्झो ईअं चओ पर हक़ीक़त में मुस्तफ़ा असां जहिड़ो नाहे नाहे सही चओ असां जहिड़ो नाहे मुंहिंजे महबूब करीम खां अॻु में 1.25 लख नबियनि जे दरबार में जिब्रील हाज़िरी ॾींदो हो केरु हाज़िरी ॾींदो हो अल्लाह जा अहकाम अल्लाह जा कलाम अल्लाह जा क़ुरान किताब तौरेत इंजील ज़बूर सहीफ़ा वग़ैरह रब्बुल आलमीन जे तरफ़ खां जेके हूंदा हुआ जिब्रील ईंदो हो खणी ईंदो हो ऐं नबी हुनखे ईअं ॾिसंदा हुआ जीअं तूं असां पाण खे ॾिसूं था ज़ाहिरी ज़ोर तोड़े जिब्रील नबी जे साम्हूं वेठो आहे नबी ॾिसंदो पर ॿियनि खे ॾिसण में कोन ईंदो जेको 1.25 लख नबियनि वटि आयो हिकिड़े भेरे हबीब जी दरबार में वेठो आहे चओ सुभान अल्लाह सुभान अल्लाह महबूब से फरमाया तो या जिब्रील हल रअयत मिसली ओ जिब्रील आदम खां वठी करे अची पियो नबी 1.25 लख त ॾिठई पर ॿिया बि लखे किरोड़े हसीन जमील ॾिठई जिब्रील अॼु सच ॿुधा मूं जहिड़ो किथे ॾिठई सुभान अल्लाह सुभान अल्लाह हाय हाय हल रअयत मिसली दे खबर मूं जहिड़ो को ॾिठी जिब्रील अर्ज़ थो करे कल्लब तुम मशारिकल अर्दे व मगारिबहा या रसूल अल्लाह मशरिक घुमियो आहियां मगरब घुमियो आहियां ओलह ओभर ॾखिण उत्तर फर्श खां अर्श ताईं अर्श खां फर्श ताईं पर लम अजदु अहसन मिनक या रसूल अल्लाह मूंखे ख़ुदा जे इज़्ज़त ऐं अज़मत जो कसम आहे तो महबूब मुहम्मद जहिड़ो मूं ॾिठो ई कोन्हे सुभान अल्लाह सुभान अल्लाह सभई चओ सुभान अल्लाह सुभान अल्लाह मिसलक जा लफ़्ज़ हन मिसलक मुंहिंजा हबीब तो जहिड़ो मिसल त मूं ॾिठो ई कोन्हे हिकिड़े शाइर चयो इन्ही हदीस जो तर्जुमो उर्दू में एक रोज़ यूं कहने लगे जिब्रील से शाहे उमम तुमने देखा है जहां बतलाओ तो कैसे हैं हम अर्ज की जिब्रील ने ऐ महजबी तेरी कसम आफा कहा गर्दीद अम मेरे बुता वर्जीद अम बिस्यार खूबा दीद अम लेकिन तो चीजें दीगरी सुभान अल्लाह सुभान अल्लाह कई हसीन ॾिठा थम कई सोहणा ॾिठा थम कई काबिल ॾिठा थम कई कदावर ॾिठा थम कई गोरा चिट्टा ॾिठा थम कई कणक रंगा ॾिठा थम कई सोहणा बाखलाक ॾिठा थम कई दुनिया में ॾिठा थम या रसूल अल्लाह पर तू चीज़े दीगरी तू अञा का ॿी शइ सुभान अल्लाह तुंहिंजो मक़ाम अञा मथे आहे तो जहिड़ो न को ॼाओ आहे न को ॼमंदो न को आयो आहे न को अमंदो हज़रत अली खे हिकिड़े माण्हू चयो अली जे जियो जे मोहम्मद करीम मूं कोन ॾिठो हो तो ॾिठो हो ॾे ख़बर कीअं हो मोहम्मद करीम अली सही फरमाए तो लौ रअयतहु लकुल्त इन्नहु लशम्स तालियतुन छा तोखे ॿुधायां बस एतिरो तोखे ॿुधायां थो अगर तूं मुस्तफ़ा खे ॾिसी हा त हबीब जे चेहरे ॾे ॾिसी चवीं हा त मुस्तफ़ा जो चेहरो नाहे सिजो भरियो बीठो आहे सुभान अल्लाह लकुल त तू चवीं हा इन्नहु शम्स तालियतुन ईअं तोखे नज़र अचे हा त जहिड़ो सिज उभरियो बीठो आहे ये सिज सॼे जहान खे रोशन कंदो आहे पर सिज लहण खां पोइ वरी ऊंदाही थी वेंदी आहे ख़ुदा जो कसम आहे मुहम्मद अरबी त सिज खां बि करोड़ दफ़ा वधीक मुनव्वर आहे अहिड़ी हबीब जी रोशनी आहे जो जहान में ॾींहं जो त रोशनी राति जो त रोशनी पर मोमिन जी क़ब्र में बि रोशनी सुभान अल्लाह
माणिक मिट्टू संदो में मुझो ऊंदा ही में सोजरो हशर वेल हिसाब जे छड़े ना वींदो में पो सारियूं सॾ कंदो मुझो कोहार लुके चदणी सुभान अल्लाह सुभान अल्लाह चओ त मुझो महबूब बेमिसाल आ मुझे ॾाढे चओ मुझो हबीब बेमिसाल आ अखलाक में किरदार में शक्ल में सूरत में हसब में नसब में हिकड़ी अजीब गाल तोखे ॿुधायां चओ सुभान अल्लाह सुभान अल्लाह मजेदार सुभान अल्लाह कर त ॿुधाया है सुभान अल्लाह हिकड़ो किताब आ जंहिंजो नालो आहे शिफा उल ग़राम फी तारीख़ बलदिल हराम सुभान अल्लाह मक्के शरीफ जी तारीख़ जो किताब आ अल्लामा फासी जो लिखियल आ मशहूर आ हज़रत अल्लामा मोहम्मद शामी जंहिं महबूब जे सीरत ते किताब लिखिया सुबुलुल हुदा वर रशाद ॾाढो प्यारो किताब आ ऐं ही जेको किताब आ सो बि ॾाढो प्यारो किताब आ हाणे बरातियूं अॻु में इहो किताब मां ईअं खोलियो के जो खोलियुमि त कुदरत ख़ुदा जी इहा ॻाल्हि निकिरी आई जेका हाणे अॼु तोखे थो ॿुधायां सुभान अल्लाह सुभान अल्लाह मुजादा मूंखे त अहिड़ी ॻाल्हि लॻी जो उनखे मां वरी बार बार पढ़ियो वरी पढ़ियो वरी पढ़ियो वरी पढ़ियो वरी पढ़ियो वरी पढ़ियो अहिड़ो मज़ो आयो जो अॻिते पढ़णु छॾे ॾिनुमि बार बार पढ़ंदो रहियुसि मां त ईअं पियो सम्झां त मुंहिंजी दिलि खे ख़ुदा ठारे छॾे सुभान अल्लाह सुभान अल्लाह मां सम्झां थो तुंहिंजी बि दिलि ठरंदी बेशक इंशाअल्लाह त चओ इंशाअल्लाह मोहब्बत वारनि जी दिलि ठरंदी ठरंदी साईं आशिक़ अली शाह त महबूब जे मुल्क में रही रही भरपूर थी आयो आहे दिलियूं ठारे आयो आहे असांखे उमेद हूंदी त ज़रूर साईं असांखे हुते दुआउनि में यादि फरमायो हूंदो ऐं मुंहिंजा दोस्त तूं बि अॼु महबूब जे ग़ुलामनि जी शान ॿुधण महबूब जो शान ॿुधण आयो आहे अल्लाह जे ॿारनि जी ज़ियारत करण आयो आहे हबीब जी इहा ॻाल्हि मां तोखे ॿुधायां थो त दिलि ठरई त हिकिड़ो कमु मां चवंदोसां त मूंखे रुॻी दुआ कजां सुभान अल्लाह सुभान अल्लाह आउं कमज़ोर आहियां ॾाढो ज़ईफ़ आहियां मुंहिंजा दोस्त कम इल्म आहियां काबू में कान्हे ॻाल्हि पर जेकॾहिं मां थोरो घणो हलां थो त तव्हांजे दुआउनि जे सदके पियो हलां सुभान अल्लाह हाणे हीअ मुंहिंजे हबीब जे शान जी ॻाल्हि ॿुध इंशाअल्लाह ताला मूंखे दुआ पियो कजां सुभान सलात मुंहिंजे साईं ते तोखे ॿुधाए छॾियां अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम बारिक अला सय्यदना व नबियना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व असहाबिहि व सल्लम हेॾे ॿुधो इब्राहिम अलैहिस्सलाम खे ॿ घर वारियूं घणियूं ॿ हिकिड़ी बीबी सारा ॿी बीबी हाजरा सुभान अल्लाह सुभान अल्लाह सारा इब्राहिम अलैहिस्सलाम जे खानदान मां चाचे जी न्याणी सौट हुई सुभान अल्लाह हाजरा धारी हुई ऐं बानी थी आई ही बानी भी कंहिंजी सारा जी सुभान अल्लाह कंहिंजी बानी थी आई अरे सारा जी हिकड़े रस्ते में इब्राहिम सारा गॾु पिया अचनि ज़ालिम बादशाह खे चुगली लॻी हिकड़ो नौजवान हसीन आहे उन सां नौजवान औरत आहे उन जल्दी हुकुम कयो त हिनखे मुंहिंजे हवाले कयो मुंहिंजे इब्राहिम अलैहिस्सलाम खे धार वाड़े छॾियऊं बीबी सारा ज़ालिम पंहिंजे कमरे में घुराई सारा रब्बुल आलमीन जे दरबार में हथड़ा कया ओ मुंहिंजा मौला मां तुंहिंजे खलील जी अमानत आहियां सुभान अल्लाह सुभान अल्लाह हिन ज़ालिम खां मूंखे बचाइजां ज़ालिम जो अॻिते हथ वधायो बुरी नियत सां सारा जी दुआ क़बूल थी वई ओ ज़ालिम बेहोश थी तख़्त तां हेठि किरी पियो गश थी वियो वज़ीर आया हथ पेर मटियऊं होश में आयो चई कढो हिनखे कढो हे जिन अलाए छा हिन मूं ते असर कयो आहे जो मां बेहोश थी वियो आहियां माण्हुनि चयो जिन नाहे अल्लाह जे नबीअ जो नंगा अल्लाह जे नबीअ जी घरवारी आहे सालिह औरत आहे तूं बुरी नियत कई आहे नतीजे में तोखे नुक़सान पियो आहे उन चयो मूंखे माफ़ कजां मूंखे दुआ कजां मां तुंहिंजी इज़त खे कोन थो वेझो अचां हाणे मुंहिंजी हिकिड़ी ॿी बि ख़िदमत क़बूल कर हे मुंहिंजी हाजरा मुंहिंजी बानी आहे ॾाढी सुहिणी आहे ॾाढी हसीनो जमील आहे सभिनी बाननि मां मूंखे प्यारी आहे इहा बानी सारा मां तुंहिंजे हवाले थो कयां हिनखे पाण सां वठी वञ हाजरा खे वठी ॿाहिर इब्राहिम अलैहिस्सलाम वटि आई सारा चयो त हीअ मूंखे मिली आहे पर मां तोखे थो ॾियां हज़रत इब्राहिम चयो त मां हिनखे आज़ादु करे हिन सां निकाह थो कयां सुभान अल्लाह सुभान अल्लाह अॻु में सारा हाणे वरी हाजरा
पूरा थी वियो। अग में निकाह में कहिड़ी आहे बीबी? सारा। बे नंबर ते निकाह में कहिड़ी आई बीबी? हाजरा। हाणे अगे तो हुई बानी, हाणे थी पई पहाज। पहाज समझो था? हाँ साईं। जंहिंजे घर में ॿी माई अचे। ॿी माई अचे। मर्द को हूंदो जो इंसाफ़ कंदो, जहिड़े तहिड़े जी जाइ नाहे। बेशक। आहे या न दा? सही है। हिकिड़ी वेचारड़ी पई सॼो ॾींहुं काछूं कंदी, गाह कंदी, हिकिड़ी वरी पलंग ते वेठी हूंदी। अल्लाह जो महबूब फरमाए थो क़यामत जे ॾिहाड़े अहिड़ो माण्हू उथंदो त हुनखे अध रंगो थियल हूंदो, बाह सुकल, टंग सुकल, वाछ फिरियल, अख टेड़ी। अल्लाह पाक ज़ाहिर कंदो त ही उहो माण्हू आहे जेको ॿिनि ज़ालुनि जे विच ते इंसाफ़ न कंदो हो। सुभान अल्लाह। 4 शादियूं जाइज़ हन, पर इन सूरत में जायज़ हन फ़इन लम तादिलू फ़वाहिदतन। अल्लाह जो कुरान फरमाए थो अदालत नथा कयो, इंसाफ़ नथा कयो त पोइ हिकिड़ी आहे, चइनि जी इजाज़त नाहे। 4 तॾहिं हुजनि जॾहिं चइनीअ खे हिकु जहिड़ो, जहिड़ो सैंडल हुन जो आण तहिड़ो हुन जो आण, जहिड़ो कपिड़नि जो वॻो हुन जो तहिड़ो हुन जो, जहिड़ी घर में ड्यूटी हुन ते तहिड़ी हुन ते। 2 घर वारियूं हन, 2 कमरा ठाहे, हिकिड़ी राति धार हिकिड़ी सां गुज़ार, ॿी राति ॿी सां धार गुज़ार। हिकिड़े कमरे में ॿिन्हीअ खे गॾु रहण भी गुनाह हुआ, शरीयत में मना हुआ। इहो इंसाफ़ जेकॾहिं को करे त पोइ भली 2 शादियूं करे, 3 करे 3 कमरा ठाहे, 4 करे 4 कमरा ठाहे। अल्लाह पाक जी ज़ात बाबरकाश असांजे मुसलमाननि खे इंसाफ़ जी तौफ़ीक़ नसीब फरमाए। आमीन आमीन। ऐं पहाज पे जो साड़ भी ख़ुदा पियो बचाए। तौबा है तौबा। सारा बि पोड़ी थी वई, हाजरा बि पोड़ी थी वई। कुदरत मुंहिंजे ख़ुदा जी ॿिन्हीअ खे पीढ़ीअ में सारा के अल्लाह पाक इसहाक पुट्रनो नबी, चओ सुभान अल्लाह। हाजरा के अल्लाह पाक पीरीअ में पुट्रनो हजरत इस्माईल। सुभान अल्लाह। किस्सो घणो आहे पर मां असल मतलब वारी ॻाल्हि कयां। सॼो त सिज लही वेंदो, ट्रेपरी बि कान थींदी। दोस्तो अज़ीज़ो मुसलमान भाइरो, मतलब जी ॻाल्हि, इस्माईल अलैहिस्सलाम वॾो थियो, इसहाक अलैहिस्सलाम वॾो थियो, हिकिड़ो सारा जो, ॿियो हाजरा जो। पर हाणे इन्ही विच में जॾहिं इस्माईल जवान थियो आहे, वॾो थियो आहे, त हाजरा गुज़ारे वई सारा जहिड़ी। सुभान अल्लाह। मुंहिंजा प्यारा दोस्त अज़ीज़, जॾहिं हज़रत इसहाक अलैहिस्सलाम जवान थियो, हुनखे शादी थी, हुनखे पुटड़ो ॼावा। हिकिड़े जो नालो रखियईं, चओ सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। इसहाक अलैहिस्सलाम के पुत्र जाओ, उनजो हिकिड़े जो नालो रखियईं हज़रत याकूब अलैहिस्सलाम। सुभान अल्लाह। ॿिए जो नालो रखियईं ईसू, ऐन ये स्वाद वाव, ईसू रज़ी अल्लाह ताला अन्हु। उहे 2 पोटा इब्राहिम अलैहिस्सलाम जा, पर हाजरा जा न, सारा जा। सुभान अल्लाह। जागो था निंड अथव। हाँ साईं। छो त इसहाक सारा जो, इसहाक इब्राहिम जो, सारा ऐं इब्राहिम जो पुट इसहाक। उन इसहाक के मुंहिंजा पुट ॼाओ याकूब ऐं ईसू। वरी हेॾो हज़रत इस्माईल के पुट ॼाओ, उहो वरी पोटो कंहिंजो बीबी हाजरा जो। हाजरा ऐं इब्राहिम जो पोटो पुट इस्माईल जो, उन जो नालो रखियईं क़ैदार। छा नालो रखियईं? क़ैदार। क़ैदार, काफ वॾो, ये दाल अलिफ ऐं रे। छा नालो रखियसि जो? क़ैदार। चओ चओ छा? क़ैदार। अल्लाह वारनि जा नाला यादि कंदो फ़ाइदो अथव। सुभान अल्लाह। इब्राहिम अलैहिस्सलाम इन वक्त में ज़िंदहा, पोढ़ो आ, ज़ईफ़ा, रस्ते सां घर मां अचे पियो। हज़रत क़ैदार भॼंदो आयो, यानी इस्माईल जो पुटु, बीबी हाजरा जो पोटो, हज़रत इब्राहिम जो पोटो, ॾाॾा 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 कंदो भॼंदो आयो। हज़रत इब्राहिम क़ैदार खे भाकुर पातो, भाकुर पाए चुमियूं ॾिनियूं, चुमियूं ॾेई कुल्हे ते विहारियईं। ईअं कुल्हे ते विहारियईं जे मूंखे ही टुवाल पियो आहे, हिकिड़ी टंग हेॾे त ॿी टंग हेॾे। हाणे पोटो हिन कच्छ ते, टियों पोटो कुल्हे ते, पर ही कच्छुनि वारा पोटा, सारा जा पोटा हा, कुल्हे वारो पोटो, हाजरा वारो पोटो हो। जीअं जो इब्राहिम घर में आयो, बीबी सारा ज़िंदहा ॾिसी चवे थी इब्राहिम ही छा?
ची छा है चे मुहजन पोटन ते जागो था हाँ साईं मुहजन पोटन जे मथन ते केदार जा पेर अदा जेको कुल्हे ते हो न उन जा पेर हेठ हा न हिकड़ो पेर उन जो केदार जो याकूब जे मथे ते वरी बेओ केदार जो पेर हजरत ईसू जे मथे ते आई बई कुल्हे में कछुन में हु कुल्हे ते तो वो डाडी ही न आई वरी पहाज पो भी हो थोड़ो कावड़ में ची हे इब्राहिम छा हे छा कयो थी मुंजा पोटरा हेठ हाजर जो पोटो मथे आई मुंजन पोटन जे मथे ते केदार जा पेर इहो छो है इब्राहिम अलैहिस्सलाम भी तो चवे ऐ बीबी सारा तोखे खबर काने हिन केदार जे पेशानीअ में मुहम्मद जो नूर आ इन मुहम्मद जे सदके तुंहिंजे पोटन ते क़यामत ताईं मुहम्मद जा कदम हूंदा सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह ओ हा ओ सारा ख्याल न कजा ये न चजा त छो हिन केदार जा पेर हिन जे मथे ते आहिनि ईदा इन्ही जे करे जो हिन जे केदार जे नस्ल मां मुंहिंजो मुहम्मद अरबी सुभान अल्लाह सभई जो सुभान अल्लाह जोर सां चओ सुभान अल्लाह बुलंद आवाज़ सां चओ सुभान अल्लाह सुभान मुंहिंजा अल्लाह प्यारा दोस्तो अज़ीज़ो इहा ख़बर थी त टाइम केतिरो हो मुस्तफ़ा कॾहिं आयो खुदा पाक जो कसम आ इन्ही वाक़े खां पोइ 4000 साल खां पोइ मुहम्मद आयो सुभान अल्लाह सभई जो सुभान अल्लाह सुभान अल्लाह ॾाढे ॾाढे ज़ोर सां जो सुभान सुभान अल्लाह अल्लाह 4000 साल गुज़री विया 4000 साल जे अरसे खां बाद में करीम आयो उन्हीं हजरत इस्माइल जे खानदान मां इस्माइल खां पोइ हजरत कैदार जे खानदान मां सिधो सो मुंहिंजे महबूब जो खानदान सैयदना अब्दुल मुत्तलिब जो पोटो बणिजो हजरत अब्दुल्लाह जो पुट बणिजी जहान में ज़ाहिर थी आयो पर मुंहिंजा दोस्त मुंहिंजे महबूब करीम अलैहिस्सलाम जे आमद जी 4000 साल अॻे ई हजरत इब्राहिम नबी बि ताज़ीम पियो करे सुभान अल्लाह सुभान अल्लाह छा सच ॿुधायो असां जहिड़ो न साईं खुदा जे वास्ते मेरी कलमो तो दो भरियो ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जेको इन जवान के असा जहड़ो चवे सो मुजादा गुमराह हुआ बेदीना इस्लाम का खारजा मुसलमान नाहे मुनाफिका कुरान का जाहिला हदीस का जाहिला इस्लाम का जाहिला उनके का खबर काने का जे करे अक्ल हो जे साथ ये चवे हा त बारो चल ब्या भिगणा पर मुजो पुनु सिर सबिन सुभान अल्लाह वाह सोना भेटाई चो सुभान अल्लाह बारो चल ब्या भिगणा बारो चा ब्या भिगणा आदम नबी थियो नूह नबी थियो सुलेमान नबी थियो मूसा नबी थियो ईसा अलैहिस्सलाम नबी थियो इस्माइल नबी थियो इसहाक नबी थियो यूसुफ जहिड़ा सोना सोना नबी पैदा थिया बेटा ईसा चए थो बारो चल ॿिया बि घणा पर मुंहिंजो पुन्हू सिर सभिनि चढ़ी चांगे ते अची कंदो वर विलियम पोइ मथा माज़ूरनि शलहो तो धरींदो हथड़ा सुभान अल्लाह सुभान अल्लाह मुंहिंजा प्यारा दोस्त अज़ीज़ बेटा ईसा रहमतुल्लाह अलैहि वली अल्लाह जे वलियन सुञातो त मुंहिंजे महबूब मोहम्मद करीम जो शान चाहे सभई जो सुभान अल्लाह सुभान अल्लाह मोहब्बत सां दुरूद मुंहिंजे महबूब करीम ते त ॻाल्हि बि ॿुधाए छॾे अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यदना व नबीना व मौलाना मुहम्मद व आलिहि व असहाबिहि व बारिक व सल्लिम अल्लाह जा वली सचा या मुल्ला सचा अल्लाह जा वली है सही ये मुल्ला त रुगो मानी जे पुठियो पिया फिरन असां जहिड़ा हां मां किथे भलो आवा असी गुनाहगार आहियूं ये मुल्ला मुंहिंजा प्यारा दोस्तो अज़ीज़ो जेके मुंहिंजे महबूब जे लाइ साहिमी खयो वेठा आहिनि तारासी खयो वेठा आहिनि तोरन पिया हीअं हो हीअं न हो अंधा तोखे ख़बर ई कान्हे का भिटाई साहब रहमतुल्लाह अलैहि फरमाए थो जखरे जहिड़ो जवान ॾिसां को न ॾेह में सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह कड़ूं ढी त पहुचाए सुभान अल्लाह सुभान अल्लाह जखरे जहिड़ो जवान ॾिसां को न ॾेह में मुहड़ मिड़नी मुरसले सरसो संदुस शान फकान काब कौसैन औ अदना मुयस्सर थियुस मकाम उन आगे जा एहसान जय हादी मिलुम हेड़ो असांजा भाग भला थिया असांजी क़िस्मत भली थी असांखे नबी बि भलियो मिलियो त असांखे पीर बि भला मिलिया
सुभान अल्लाह सुभान आओ या अल्लाह न आओ सही असा जो नबी भी भलो त असा जा पीर भी भला जो सुभान अल्लाह सुभान ॾाढे जो अल्लाह। सुभान अल्लाह सुभान। भाग असा जा भला था रब असा के नबी भी भलो ॾिनो मसलक भी भलो ॾिनो कुरान भी भलो ॾिनो इमाम भी भला ॾिना मुर्शिद भी भला ॾिना तरीक़ो भी भलो ॾिनो इंशाअल्लाह तबारक व तआला हबीबन जी दामन हूंदी पुछा पाण गरीब कढ हूंदासो सुभान अल्लाह पर अदब कजा बेअदबी न कजा गुस्ताखी न कजा रुगो अदब न अदब वारन सां मोहब्बत कजा बेअदबन खां भज परे बेशक कॾहिं कॾहिं वरी तव्हां चवंदा यार अदा छा कयूं वो भी कुरान था पढ़न वो भी कुरान कुरान था पढ़न वो भी कुरान वो भी असांजो जहिड़े सां वञे ई न अॼुकल्ह हिकिड़ी जमात पैदा थी आहे सॾाइनि बि सुनी था जागो था नंढ अथव हाँ सही जागो सुन्नी बि सॾाइनि था पीरी मुरीदी बि कनि था पर बाबा कंहिंखे न ॻाल्हाइजे कंहिंखे घटि वधि न ॻाल्हाइजे बसि कंहिंखे न चओ बसि उहो बि भला तव्हां पंहिंजे कम सां कमु ठाहियो ठाहियो मां थो चवां ख़ुदा जो कसम आहे इन्ही नज़रिए वारा बि मुनाफ़िक़ अथव बेशक बेशक चओ चओ छा आहिनि इहे मुनाफिक मुज़ब्ज़बीन बैन ज़ालिक ला इलाहा उलाए वला इलाहा उलाए अबा हेॾे निहार जेको चवे त दा हिकिड़े पासे मुट्र आहे ॿिए पासे खीर आहे ॿई हिकु जहिड़ा ॾाढे त ॻाल्हि तौबा से तौबा जेको ईअं चवे हुनखे छा चवंदे सुलह कुली यार वीचारो शरीफ़ माण्हू आहे कंहिंजी गिला ई नथो उनखे छा चवंदो सुठो माण्हू आहे गिलाई कंहिंजी कोन थो करे हिकिड़े पासे खिलज़ीर आहे ॿिए पासे ॿकर आहे ॿई अलाह जा मिड़ी ख़ैर आहे कंहिंजी गिला थोरी कबी अञा मिसाल ॾियां पर टाइम कोन्हे हाणे मूंखे ॿुधाए त ईअं चवण वारो हू बि सही उनखे साहकते चवंदो सुठो चवंदो या बेईमान चवंदो बेईमान ॾाढे त चओ छा चवंदो अरे ख़ुदा जो कसम आहे हिकिड़ो थो चवे त मुहम्मद करीम जहिड़ो न को आयो न को ईंदो न को ॼाओ न को ॼमंदो हबीब पाण थो फरमा अय्युकुम मिस्ली अन अबीतु इंद रब्बी हुव युतइमुनी व यस्कीनी केरु आहे मां मुहम्मद जहिड़ो केरु बि मां जहिड़ो कोन्हे ज़ाहिर में मां तव्हां सां गुज़ारींदो आहियां पर हक़ीक़त में मां राति पंहिंजे रब वटि गुज़ारींदो आहियां मुंहिंजो रब मूंखे खाराईंदो बि आहे त पीआरींदो बि आहे हिकिड़े जो अक़ीदो आहे त मुहम्मद करीम 1.25 लख नबियनि जो सरताज आहे हिकिड़े जो अक़ीदो आहे त मुहम्मद करीम नूरुन अला नूर आहे हिकिड़े जो अक़ीदो आहे त मुहम्मद करीम बा अख्तियार आहे हिकिड़े जो अक़ीदो आहे त मुहम्मद करीम ऊंदाही में बि ईअं ॾिसंदो आहे जीअं ॾींहं जो ॾिसबो आहे सुभान अल्लाह सुभान अल्लाह ॿियो वरी इन जे उबतड़ भित जे पुठियां जी ख़बर कानसि नऊज़ बिल्लाह मरी मिटी थी वियो नऊज़ बिल्लाह उनखे का ताक़त कान्हे नऊज़ बिल्लाह हू असां जहिड़ो खाईंदो पीअंदो हो अबो हुसि अमड़ हुसि ज़ालू हुसि बच्चा हुसि कोन हो छा असां जहिड़ो मुंहिंजा दोस्त अदीद हाणे मूंखे ॿुधाए त ॿिन्हीअ खे मुंहिंजा भाउ अदीद जेको हिकिड़ो हीअं चवे ॿियो हीअं चवे ऐं वरी ॿियो चवारो चयो त ॿई ठीकु मां थो चवां इहो वॾो मुनाफ़िक़ इहो आहे हुन खां बि बेशक छाजे करे हू हिकिड़े पासे त आहे हिकिड़े पासे त बीठो आहे पर ही जेको ॿिन्हीअ खे सच थो चवे इहो मां थो चवां हुन बदमाश खां बि वधीक बदमाश आहे अल्लाह ताला जो क़ुरान फरमाईंदो आहे इन्नल मुनाफ़िक़ीन फ़ी दर्किल अस्फल मिनन नार मुनाफ़िक़ उन्ही खे चइबो आहे जो हुन सां बि पूरो हुनखे बि सच ते चवे हुनखे बि सच ते चवे अल्लाह ताला फरमाए थो मां इन जे लाइ फ़ैसिलो कयो आहे इन्नल मुनाफ़िक़ीन फ़ी दर्किल अस्फल मिनन नार काफ़र अञा मथे हूंदा पर मुनाफ़िक़ त दोज़ख जे सफ़ा हेठे तरे में हूंदो अल्लाह पाक जी ज़ात बाबरकाश असांखे बचाए भिटाई चवंदो आहे दूर तन्हीअ खां लॾ चओ सुभान अल्लाह सुभान अल्लाह दूर तन्हीअ खां लॾ जंहिंजी मुहड़ नाहे मलीर ॾे पखातन पापिन खां परे परां अॾ हाणे छांग तन्हीअ जी छॾ जेको धनारऊं धार चरे सुभान अल्लाह हेॾे निहार हिकिड़ो माण्हू आहे जेको तुंहिंजे पीउ खे पेरे थो पए हिकिड़ो माण्हू आहे जेको तुंहिंजे पीउ जा हथ थो चुमे हिकिड़ो माण्हू आहे जेको तुंहिंजे पीउ खे हार थो पाराए हिकिड़ो माण्हू आहे जेको तुंहिंजे पीउ खे बिस्तरे ते थो विहारे हिकिड़ो माण्हू आहे जेको तुंहिंजे पीउ जी इज़त थो करे ॿियो माण्हू आहे जेको तुंहिंजे पीउ जो पटको थो लाहे भूंडा थो ॾेसि मुंहिंजा दा धिका थो ॾेसि हाणे ॿिन्ही खे चओ ॿई भला
जेको चवे बई भला सो हथ मथे खणे। अबा बिन्ही के भलो चइबो हथ त मथे खणो ॾिसां मां। न साईं कोन चए। बई भला चइबा न साईं। पर जेको बिन्ही के भलो चवे सो उहो भले चवण वारो पुट हिलाली या हरामी? हरामी साईं। ॾाढे त चओ, ॾाढे त चओ। हरामी। जेको पीउ जो हिकिड़ो पटकोल आहे, ॿियो पीउ खे हार पार आहे, हिकिड़ो पीउ खे भूंडा ॾे, ॿियो पीउ तुंहिंजे पीउ जी मुजादा इज़त करे, हथ चुमे पेर चुमे, ऐं ॿिन्ही खे छा चए? ॿई भला। कंहिंजी गिला न कबी। अड़े पीउ कबर में पूरे मोटी वेंदी, मदीने जो मीर चवे तो अबो मोटी वेंदी, अधो मोटी वेंदी, सब मोटी वेंदी, कबर में मां ईंदो सा। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। केर भी साथ कोन ॾींदी, केर भी कबर में कोन ईंदी। कबर में ईंदो त मुहम्मद अरबी ईंदो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। ओ मुजादा जेको बिन्ही खे चवे सच, माना पीउ जी गिला करण वारो, पीउ खे गारन ॾियण वारो भी ठीक, हू भी ठीक, अहिड़ो पुट हरामी आ। मां अब्दुल रहीम भी तॾहिं चवंदो आहियां त जेके ॿिन्ही पासनि खे वाहन था हू भी सच्चा, हू भी सच्चा। मां तो चवां इन जहिड़ो ॿियो को हरामी आहे कोन को। अल्लाह पाक शर्तो असांखे ईमान नसीब फरमाए, क़यामत में महबूब ॼाड़ो कंध खणण जहिड़ा हुजऊं। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। साईं कैसा नफ़रत न कजे, कैसा नफ़रत न कजे, कैसा नफ़रत न कजे। वाह जान, तू तो चवी कैसा नफ़रत न कजे, तू सच्चो या अल्लाह जो कुरान सच्चो? अल्लाह जो कुरान सच्चो। खुद कुरान। अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात फरमाए तो वला तक़उद बाद ज़िक्रा मअल क़ौमिज़ ज़ालिमीन। जेसी ताईं तोखे ख़बर कान ही, तो ॾिठो ॾाढ़ी वारो आ, निमाज़ी आ, सालिहो आ, निमाज़ पढ़े तो, भलो माण्हू आ, ठीक आ, भले जी इज़्ज़त कबी, तोखे ख़बर कान ही। पर जमल ख़बर पवई त चवे तो नबी मां जहिड़ो आ, नबी खे इल्म ग़ैब कोन्हे, नबी खे भित जे पुठियां जी ख़बर कान्हे, नबी हाज़िर नाज़िर कोन्हे, नऊज़ बिल्लाह, नबी मरी मिटी थियो, नबी के को इख्तियार कोन्हे, सभिनी खे अमल छॾाईंदा, नबी कोन छॾाईंदो। हाणे ख़बर पई, अल्लाह ताला फरमाए थो वला तक़उद बाद ज़िक्रा मअल क़ौमिज़ ज़ालिमीन। माना जेसी ताईं तोखे ख़बर कान ही, मयार कान हुई, पर हाणे ख़बर पई थी मां रब झलाए तो इन पलीत सां वेह भी न। सुभान अल्लाह। वला तक़उद वेह भी न। हाणे सच ॿुधा, अल्लाह सचो या तू सचो? अल्लाह ज़ोर सां चओ। अल्लाह सचो। कैसा नफ़रत न कजे, खुदा तो चवे त नवे नवे। ॿी आयत पढ़, वला तरकनु इलल्लज़ीन ज़लमू फतमस्सकुमुन नार। इन ज़ालिमन, इन बदमज़हबन, इन गुस्ताखन, इन बेअदबन जे लाइ रब करीम फरमाए थो वला तरकनु इलल्लज़ीन ज़लमू। इन्हनि ज़ालिमन ॾे लाड़ो भी न कजो, जेकॾहिं तव्हां ज़ालिमन ॾे थोरो भी लाड़ो कंदो फतमस्सकुमुन नार, तव्हांखे अल्लाह जे जहन्नम जी बाह साड़े भस्म करे छॾींदी। जेकॾहिं पंहिंजो ईमान सिर बचाइणो थी त मुहम्मद करीम जी दामन वठ, दुश्मनन खां भॼी बेज़ार थी। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। बेटा साहब छा तो फरमाए, अंदर कारो कां। सुभान अल्लाह त कर। सुभान अल्लाह। अंदर अंदर कारो कां, बाहर बोली हंझ जी। बाहर बोली कंहिंजी? ॾाढे त चओ हंझ जी। ठहियल ठुकियल ठपियल हरामी। बेशक बेशक। ॾिसण में सुहिणो साबित, माशाअल्लाह, सुनतूं वरतियूं पियूं, फटका ॿधा पिया, ॾाढी ठही पई आहे, नेक सालिह। अंदर में वरी अंदर कारो को, बाहर बोली हंझ जी। शाह साहब फरमाए तो अहिड़ो ठलो था भञी भोरा छो न करी। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। इहो ठलो था हुआ, इन ठले चकर खे बंदि करे छॾ। मुंहिंजा दोस्त दीदनि मां कुझु न वणंदी, अञा ईअं थींदी जो तुंहिंजे दिलि खे कारो कंदो। पाण त अंदर जो कारो आहे, तुंहिंजे दिलि मां इश्क़े मुहम्मदी कढंदो, मुहबत जूं ॻाल्हियूं कढंदो। आहिस्ता आहिस्ता जीअं न कुओ खोटींदो आहे, खोटींदो खोटींदो टुकींदो टुकींदो, लखनि किरोड़नि जा गिल्म गाली जा टुके बेकार करे छॾींदो आहे। इहो बि अहिड़ो मुनाफ़िक़ आहे, ईमान जो चोर कुओ आहे, जेको तुंहिंजे दिलि खे टुके टुके इश्क़े मुहम्मदी ख़तम कंदी। अहिड़े वटि वेह, वेह तन्ही वटि वेह, वेही
जे ॼाणन मता वेही साण ॿियन ऐं वेही वक़्तु विञाइए सुभान अल्लाह सुभान अल्लाह खिल तनी असां खिली जे ॼाणन मता खिली साण ॿियन ऐं खिली खुलम पिराइए ओ मुझा प्यारा दोस्त हल तनी असां हली जे ॼाणन मता हली साण ॿियन ऐं हली हाल विञाइए अल्लाह वारन सां वेहो इश्क वारन सां वेहो मोहब्बत वारन सां वेहो त तोखे रसूलुल्लाह जे इश्क जूं ॻाल्हियूं कंदा हुननि खां भॼ परे अचनि त जाइ छॾे वञो नफ़रत करे वञो तुंहिंजे घर में अचनि त पहुंचा दा उनखे का ख़ुशामद न कर ओ मुंहिंजा दोस्त दीद इंशाअल्लाह ताला इन तुंहिंजे हाल खां मदीने जो मीर वाक़िफ़ आहे सुभान अल्लाह सुभान अल्लाह मुझे दुश्मन खे को चाहे पीआरे पर पुठ त मूंखे ख़बर कान्हे पर मां अखियुनि सां ॾिठा त मुंहिंजो बि यार सॾाए थो वरी मुंहिंजे दुश्मन खे बि चाहे पीआरे थो मूंखे हुन सां मोहबत वधंदी या खुटंदी खुटंदी सही खुटंदी ॻाल्हायो था भाउ खुटंदी मोहम्मद अयूब फ़कीर सां हाणे नई याथा यारी रखूं हाणे असां सां बि यारी रखे वरी सके चवां असांजे दुश्मन खे बि चाहियूं पीआरे ख़बर पइजी वञे साईं आशिक़ अली शाह जो त ग़ुलाम आहे साईं सां बि मोहबत अथसि पर भला जेकॾहिं साईं जे दुश्मननि सां गॾु वेठो हुजे साईं खे ख़बर पए सच ॿुधाए साईं जे असांजे दिलि में उन जे लाइ मोहबत वधंदी या खुटंदी खुटंदी सही खुटंदी ज़ाहिरा खुटंदी त असां सां बि पूरो हुननि सां बि पूरो लॻो पियो आहे इन सां मुजादा कतो तालुकात कबो सम्झाइबो हेकर ॿीहर पोइ बाबा ठीकु आहे हल पंहिंजी मोह ते ख़ुदा जो कसम आहे असांजे हर हाल खां मदीने जो मीर वाक़िफ़ आहे आहे बेशक बेशक रसूलुल्लाह खे तुंहिंजे मुंहिंजे अमल जी ख़बर आहे मां अॻे बि ॿुधायो आहे तोखे वरी बि ॿुधायां नवाब शाह जो बुज़ुर्ग हो मां हुन जी ज़ियारत कई ही हज़रत मौलाना मोहम्मद हाशिम अंसारी सभई जो रहमतुल्लाह अलैह मुंहिंजे उस्ताद साईं मौलाना मोहम्मद सालिह रहमतुल्लाह अलैह जो बि उस्ताद हो सुभान अल्लाह जॾहिं हुर मार्शल लॻी हुरनि जी मार्शल 1940-42 में उन ज़माने में मुंहिंजो उस्ताद बि हुर हो पर आलिम हो उहो बि लोढ़े में नवाब शाह में क़ैद वञी पियो जेल में पियो त ॾींहं जो छुटी ॾींदा हुआ राति जो जेल में हूंदा हुआ पोइ ॾींहं जो उस्ताद छा कंदो हो ॿिया फ़क़ीर वञी मज़दूरी कंदा हुआ उस्ताद वञी मदरसे में पढ़ंदो हो सुभान अल्लाह चओ सुभान अल्लाह सुभान अल्लाह उस्ताद साईं जो उस्ताद हो ऐं मौलाना मोहम्मद हाशिम एॾो वॾो वली शख़्स हो जो रोज़ानो हुनखे इशा जी नमाज़ खां पोइ सुम्हण खां पोइ रसूलुल्लाह जी ज़ियारत थींदी हुई सुभान अल्लाह सुभान अल्लाह हाँ सही अड़ा अल्लाह जा वली थी गुज़रिया जेको रोज़ रसूलुल्लाह जो दीदार थे सुभान अल्लाह असां त सिकी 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 अछियूं ॾाढियूं थियूं अञा दीदार कोन थो थिए कुर्बान हबीब जे उन आशिक़नि तां जिन खे रोज़ानो दीदार थींदो हो अल्लाह खां दुआ घुरूं था उन आशिक़नि जे सदके शल असांखे बि दीदार थी पवे चओ आमीन ॾाढे चओ आमीन ऐं मुंहिंजा प्यारा दोस्तो अदीदो मुस्लमान भाइरो मख़दूम मौलाना मोहम्मद हाशिम अंसारी पाण फरमाए थो त वहाबी हिकिड़ो मौलवी हो ग़ुलामुल्लाह नालो होसि पिंडी जो हो मशहूर वहाबी हो वहाबन हुनखे वॾो आलिम चवंदा हुआ उहो नवाब शाह आयो मूंखे ख़बर पई तक़रीर जब हुनजी शुरू थी मां तक़रीर में कोन वियुसि पर पंहिंजे मदरसे जे छत ते कुर्सी रखी लाउड ते आवाज़ पियो अचे त ॿुधां वहाबन जो वॾो आलिम आहे छा थो चवे साईं मोहम्मद हाशिम रहमतुल्लाह अलैह फरमायो त 20 मिंट बि मां वेही न सघयुसि अहिड़ी महबूब जी गिला कयई अहिड़ी तौहीन कयई जो मूं तौबा तौबा करे ॾाढो ॾुख थियो त मां छो पंहिंजा कन ख़राब कया हेठि लही आयुसि उन ख़बीस जूं तक़रीरूं मूं पाण ॿुधियूं बेअदब हूंदो हो तक़रीर कंदे कंदे किबला हिकिड़े दफ़े चई ये टांग है मेरी ये टांग है बुलाओ अपने पीरान पीर को मेरी टांग तोड़े अल्लाह सॼो अब्दुल कादर खे काथे आ मुंहिंजी टंग वढे काथे आ पीर तव्हांजो कूड़ था हणो या दस्तगीर करे छिता थी पिया सॼो पीरान पीर खे मुंहिंजी टंग टेड़ी करे हाय हाय देर गीरद सख्त गीरद मरतुरा डमिरजी ॾेह धणी अहिड़ो डमिरियो दुबई वियो तकीर पियो करे तकीर कंदे कंदे दौरो पियुसि वञी किरियो हेॾा दोॾा निकिरी आया हेॾी ॼिभ निकिरी आई डॉक्टरनि वस कया तड़पी तड़पी जे वॉलीबॉल टप ॾींदो आहे इहे टपी टपी 15 मिंटनि में मरी वियो शक्ल ॾिसण जहिड़ी कान हुई डॉक्टरनि वेड़े सेड़े पिंडी मोकिलियो ऐं मथो लिखी छॾियो त हिनखे ॾिसजो न तारा निकता पिया हुजनि मां अॼु बि तोखे चवां थो ख़ुदा जो कसम आहे
आशिक रसूल मरी वञे 10 सालनि खां पोइ हुन जी क़बर खोट, वहाबी मरी वञे 2 ॾींहंनि खां पोइ हुन जी क़बर खोट। आशिक रसूल जो चेहरो गुलाब जहिड़ो हूंदो, हुन जी शक्ल सूर जहिड़ी थी वेंदी। बेशक बेशक सची ॻाल्हि आहे। ओ बेअदब तोखे ख़बर ई कान्हे का, तो गुस्ताखी कई आहे मुंहिंजे महबूब मोहम्मद करीम जे शान में। अल्लाह पाक जे महबूब जो अदब कर त ख़ुदा तुंहिंजो शान बुलंद फरमाए छॾे। सुभान अल्लाह। मौलाना मोहम्मद हाशिम फरमायो त मूंखे ॾाढो ॾुख थियो, मां रोई रोई छो ॿुधमि हे गुस्ताखी जूं ॻाल्हियूं मूं छो ॿुधियूं। रोई रोई पंहिंजे कमरे में सुम्ही पियुसि, निंड अची वई, सॼी राति गुज़री वई, मूंखे रसूलुल्लाह जो दीदार कोन थियो। अल्लाह अल्लाह बेशक। हाय हाय, ॿी रात गुज़री, हबीबन जो दीदार कोन थियो। अल्लाह। वरी 3 रात गुज़री, मूंखे महबूबन जो दीदार कोन थियो। रुन से गिची में गारो विधुमि, या हबीब अल्लाह मूंखां कहिड़ी ख़ता थी आहे, रोज़ ज़ियारत थींदी आहे, अॼु 3 रातियूं गुज़री हल। 3 रात खां बाद में ॾिसां त सुभान अल्लाह रहमत लिल आलमीन मुंहिंजे हुजरे में आया आहिनि। हिकिड़े पासे इमाम हसन आहे, ॿिए पासे इमाम हुसैन आहे, मुंहिंजे मथां अची बीठा, पर ॾमिरल पिया ॾेखारजनि। इमाम हसन ऐं इमाम हुसैन पिया चवनि, नाना चओ सुभान अल्लाह, ओ नाना ए मौलवी मोहम्मद हाशिम इहो भी वहाबन जूं तकरीरूं ॿुधंदो थी। हबीबन फरमायो, हसन हुसैन इन जे करे त मां हिन खां नाराज़ थियो आहियां। हसनैन करीमैन चवनि था, नाना असांजो आशिक आहे, असांजो सुन्नी आहे, असां सां मोहब्बत कंदो आहे, नाना तोसां बि मोहब्बत कंदो आहे। ग़लती थी वई आहे, असां ॿई बचड़ा तोखे पारत कयूं था, मोहम्मद हाशिम सां परची वञ। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। खिली ॾिनो, महबूब मुरकी पिया, महबूब जो चेहरो गुलाब खां वधीक टिड़ी पियो। मूंखे भाकुर सां लाए फरमाइनि था, आइंदा चवां तो ख़बरदार वहाबन जूं तकरीरूं न ॿुधजा, इहे मुंहिंजा बेअदब थी। मालूम थियो त मुंहिंजे मदीने वारे मीर खे असांजो हाल मालूम आहे। सुभान अल्लाह। आहे या नाहे? आहे सही सच आहे। ॿुधा, मुस्तफ़ा खे ख़बर पवे थी या न? पवे थी सही जे पवे। मुस्तफ़ा खे ख़बर पए थी त भरज परे निभागन खां, बद मज़हबन खां परे थी, मता साईं ॾमिरजी पवई। मुंहिंजा अदा शेख शिबली फरमाए थो, मां काबे जो तवाफ़ पियो कयां, चवई तो सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह। अल्लाह शल तो असांखे काबे जो तवाफ़ नसीब करे, आमीन। महबूब जे बैत जी रब करीम ज़ियारत नसीब फरमाए, आमीन। मदीने जो बार बार दीदार थे। हज़रत आमीन। शेख शिबली फरमाए थो, मां तवाफ़ पियो कयां, तवाफ़ कंदे मुंहिंजे अॻियां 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 हिकिड़ो नौजवान सुहिणो ख़ूबसूरत हले पियो, पर तवाफ़ में पढ़े पियो, सल्ले अला नबीना सल्ले अला मुहम्मद, ॾाढे चओ सल्ले अला रसूलिल्लाह सल्ले अला मुहम्मद। सुभान अल्लाह। तवाफ़ में 7 चक्कर ॾिबान, घणा? 7 चक्कर। हर चक्कर जी दुआ धार आहे। पहिरें चक्कर में हिकिड़ी दुआ, ॿिए चक्कर जी वरी ॿी दुआ, 3 चक्कर जी 3 दुआ। ही दुआऊं कोन पियो पढ़े, मुंहिंजे हबीब ते सलातो सलाम पियो पढ़े। शेख शिबली चयो त मां बांह खां वठी चयोमांसि, ओ नौजवान तोखे तवाफ़ जूं दुआऊं नथियूं अचनि छा? कि अचनि थियूं। पोइ दुआऊं नथो पढ़ी, रुगो थो पढ़ी सल्ले अला नबीना सल्ले अला मुहम्मद। नौजवान मूंखे चयो, शेख शिबली तवाफ़ तूं भी पूरो कर, तवाफ़ मां भी पूरो कयां, तवाफ़ खां पोइ नफ़िल तूं भी पढ़, तवाफ़ खां पोइ मां भी नफ़िल पढ़ा, तवाफ़ खां नफ़िल खां पोइ तूं भी दुआ घुर, मां भी दुआ घुरी वांदो थियां। इन काबे जे आॾो वेही तोखे ॿुधायां त मां दुरूद छो पढ़ंदो आहियां। सुभान अल्लाह। हज़रत शेख शिबली रहमतुल्लाह अलैह फरमाइनि था, हू भी वांदो थियो, मां भी वांदो थियुसि। चयोमांसि, नौजवान ॾे ख़बर कहिड़ी ॻाल्हि आहे? चई, क़िबला मां दुरूद जो मुजज़ो ॾिठो आहे, मां दुरूद जो कमाल ॾिठो आहे। छा ॾिठुई? बाबो
मुंहिंजो ऐं आऊं बजणा पहाड़ मां चऊं पिया रस्ते सां हलंदे हलंदे टे पारी थी वई आ थर्रा बर्रा जबला पहाड़ा का आबादी काने टे परी जे नमाज़ खां बाद मुंहिंजे बाबे खे पेट में सूर पियो एतिरो शदीद सूर पियो जो सिज लथे ताईं तड़पी तड़पी मुंहिंजो बाबो जबल में मरी वियो सुभान अल्लाह न को ओही न को वाही न को ओसी न को बि कोन हुजे परेशान थियुसि बाबे जूं अखियूं हथ पेर ठाहे कपिड़ो विझी वेही रहियसि रोआ वेठो हिकिड़ी गणती बाबो मरे वियो आहे ॿियो गणती पहाड़ में क़बर केरु खणाईंदो टीं गणती कफन जे लाइ कपिड़ो काथऊं आणिया चौथी गणती त कांधी केरु थींदा जनाज़ो केरु पढ़ाईंदो इन फिक्र में वेठो हुजां दिलि में चयुमि त बाबे जो मुंहुं त खोलियां मुंहुं जो खोलियां त बाबे जी शक्ल बि बदिलजी वई हुई अल्लाह अल्लाह बी गणती वरायो भला सुबुह जो कंहिंखे सॾे बि अचां त माण्हू ॾिसी चवंदा तुंहिंजे पीउ जो अहिड़ो हाल छो थियो आहे रोई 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 वेही रहियुसि निंड बि कान पई अचे कमल कमल निंड पई अचे आधी रात जो थोरी निंड आई आहे मुंहिंजो भाग खुलियो अञा जो निहारियां त मदीने जे तरफ़ खां रोशनी हलंदी पई अचे सुभान अल्लाह सुभान